म्यूजिक प्रेजेंट बोले शंकर भगवान की। जब से चढ़ल हवे तब सावन, काहे के परेशान बाड़ुए धान। क्या हो, हम नहीं परेशान बाड़ी। जब से चढ़ल हवे तब सावन, काहे के परेशान बाड़ुए धान। मन के बात हम पे दे तू बताई, मन के बात हम पे दे तू बताई। चल के कैसे तू जइबुए गोरिया, बहुते दूर हवे बाबा के नगरिया, बहुते दूर हवे बाबा के नगरिया। मन में हमरे विश्वास हवे, भोले बाबा हम लोगन के साथ हवे। पर्याप्त गंगा जल भराई, पर्याप्त गंगा जल भराई। अमृता लागल बा भीड़ भारी, कैसे चढ़ई बुझल बाबा के